आज तांडाले म युवती युवकुलु, अत कट करना, म होटो कुजो नहीं ऐड करना। ముఖ్యంగా తాండాలే मा యూత్, जो రాబోయే రాజకీయ భవిష్యత్తు, ప్రతి ఒక్క తాండేमा एक एक नॉमिनेशन घालो सरपंच, एक एक यूथ नॉमिनेशन घालो, डिग्री कर मेले जकोन, पीजी कर मेले जकोन, बीटेकलु, एमटेकलु, एमबीए कर मेले जकोन, पीएचडी कर मेले जकोन, भियावो प्रति ఒక్కళ్ళు तम तांडेमा कुण कुण छको, एक एक आदमीन तम नॉमिनेशन फेंकाओ। राजकीयालेमा आपण गोरमाटी यूथ मुणाग आणो, राजकीयालेमा गोरमाटी यूथ मुणाग आन, ये राजकीय नायकुलेन, दुसर कुलाल नायकुलेन आपण कतो मालम करनो। तमार तांडेर अभिवृद्धि तमार वल्ला वच्च। एक विनायकुडु चवत, एक विनायक चविति करच ना, एक मंडपम बांधने एक कमिटी ఏర్పాటు करलेन, उन कतरा चక్కगा पिसा उन गोळा करेरो, उन नौ दाड़ पूजल करेरो, उन एतानी निमज्जनम करेन जावच ना, उन अत्र प्लान गार तम रोचो। అలాంటిది तम 5 वरस तम एतानी सरपंच तमेन ఎన్నుకోలే केला, तम करे सको नी का?